जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी 1 बज के 49 मिनट हो गए हवय, हमन तैयार हो गए हन। हमन तैयार काबर होए हन, ओहू ल बता देथन। हमन तैयार होए हन रील्स बनाए बर। हमन कोनो डहर नहीं जाथन, रील्स बनाबो कहिके तैयार होए हन। अउ अभी एको ठो गाना ही सेलेक्ट नहीं करे हमन, है ना? अब सेलेक्ट करबो, फिर बनाबो। अइती बुगली बुलाए हन लइका खेलाए बर, है ना बुगली? अउ हमन रील्स भी बनाही कहिके बुलाए। तब चलो फिर रील्स बना लेथन, ओकर बाद फिर आप लोग से। चल चल बुगली बना, वही में चलो, मैं बनाऊँ तो। हमारी अभी शाम के टाइम हो गया हवय, 4 बज गए हवय अउ हमन अब चाय पीबो। चाय पिए के मन करत हे, सोए तो मिलिस नहीं मोर बेटा के कारण, तो चाय पी लेथन ना। संगवारी, एती बर चाय चढ़ा दिए हवं अउ मसाला ला ना पीस के रखे हवे, खड़ा मसाला ना, एमन ला बाद में ना ओखर टिफिन मंजाए नहीं है, मांज के फिर रखूँ। एती बर का बचे हे, करेला बचे हे दो ठन, दो ठन मैं खा रहे हूँ, खा रहे से थोड़े से आलू के सब्जी बना रहे हूँ। तुम्हार मामा अउ मोर बर तीन बचे हवे अउ मोर बेटा के लोटा छोटे से। तो चाय फिर खौलन देथे। एती बर मैं अभी रात के खाना के तैयारी करत हूँ, तो पुलाव बनाहूँ, तो तेल डाल दिए हूँ, आलू, प्याज, एती खड़ा मसाला वगैरह रख लिए हूँ, अउ एती बड़ी भिगो डाले रहे हूँ ना, अउ एती चावल भिगो के रख दिए हूँ, तो बनाए के फिर तैयारी करत हूँ मैं, है ना। कै बज गए हे? एती 7 बजने वाले हे, एती आरती चालू हो गए हे। आज मंगलवार है ना, तो बजरंग बली के आरती होत हवय। चाय मैं निकाल रहे हूँ, एती पानी चढ़ा दिए हूँ उबले बर, गरम करे बर, उबलही। एती रोटी रखा हे, है ना, मैं बर्तन मन ला जमात रहे हूँ। अम्मा एती बनाए खाना, भिंडी आमा खोइला म बने हे, एती भात पापा तुहर मामा खा के चल दिस। मैं अपन बर बनाहूँ अंडा, अंडा बनाहूँ। संगवारी हो, एती बर अंडा अउ आलू उबल गे हेवय, एती बर मसाला के भी तैयारी कर चुके हव अउ पानी भी उबल गे हेवय। हाँ, तो अब बनाहूँ सब्जी मैं ह, मसाला पीस के, लाइट गोल हो जाही नहीं तो। तो संगवारी हो, अभी 11:30 हो गए हेवय, है ना। अउ ये स्वेटर अब पहिनेच हेवय, काबर कि आज मौसम बहुत ज़्यादा खराब हेवय। अब अभी पोछवाए ओछवाए कुछ नहीं, बस मालिश होए हेवय, बाद में पोछी। अब हमर सब्जी बन गए हेवय, अब नहाहूँ। आज तो मौसम बहुत बहुत ज़्यादा खराब हे, धुंकत भी हेवय अउ बदरहा घाम हेवय, तेखर ले आज बाहर नहीं निकाले एको कनिक। मच्छरदानी के अंदर घुस रहे। एती ल खोल दिए न अभी, अउ बाकी पूरा पैक हेवय। है ना बेटा, आज अपने कमरे में घुसे रहे ना। गुल्लू गुल्लू, गुल्लू गुल्लू। हेलो बोल दे। हेलो, कैसे हो आप सब? मैं अपनी मम्मा के साथ खेल रहा हूँ। नहीं बोलेगा? बोल देना। मुड़ी ल डुंग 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 करत रहते हैं, संभाल डरत वैसे। तो चलो फिर बाद में मिलते हैं आपसे। तो संगवारी हो, कोई कोई मन कमेंट करिहा कि लिपस्टिक लगा हच अभी तक सुबह सुबह ले, अब नहाए नहीं हच कहिके। त ये जो लिपस्टिक है, काबर के ऊपर इसने कल के, मतलब कल के लगे लगे ना, रात को सो के ना मुँह नहीं धो रहे हो, और अभी धो भी नहीं मैं, काबर के छोटे बच्चे हैं, तेकर कारण ठंडा ठंडा ज़्यादा वो नहीं करो। अब पोछे ल भी भुला जाता हूँ, तो सुबह तक लगे रहते, जब नहाता ना उतका टाइम छूटते, धोथो सीधा। तो ना लगे हेवय वह लिपस्टिक ह, अब अभी नहाऊँ तो फिर लिपस्टिक निकल जाही। अब बहुत झन मोर बाल ला पूछत रहिस हवय कमेंट करके कि असली बाल हे कि नकली। वो वीडियो बना रहे हो ना, रील्स डाले रहे हो, शॉर्ट वीडियो डाले रहे हो तेन म, त असली बाल हे, लेकिन अब झड़त हे बहुत ज़्यादा। काबर के मोर बेटू हो हुँकालू भरथे अब ना, तो सियान मन कहिथे कि हुँकालू भरथे लइका मन त बाल झड़थे कहिके, है ना, तो बाल ह एकदम झड़त हे अब, सीधा सीधा ठाड़ ठाड़ उखड़त हे, अउ नान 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 फिर उगत भी हे, ऐसे होवत हे। जैसे बाल ला काटे बुलबुल उलबुल ना, तइसने साइड साइड के पूरा हो गए हवय, अउ पीछे साइड के अभी झड़ झड़ के, है ना बेटा, है ना बेटा, मम्मा का बाल झड़ रहा है ना, और बेटू को तो बाल ही नहीं है। एकर ज़्यादा बाल नहीं हवय, छोटे छोटे बाल हवय एकर, है ना बेटा? बता दे, मेरा बाल नहीं है ज़्यादा, मेरा बाल छोटा छोटा है, जब मैं टकला होऊंगा ना तो फिर मेरा बाल आएगा, बोल दे। तो चलो फिर नहा वहा लेथन, ओकर बाद फिर मिलबो। अम्मा नहावत हवय, काबर कि ना आज वो मिर्ची वाला डिब्बा रहिस ना, ओला खोलिस हे त मिर्ची पूरा ओकर ऊपर में गिर गिस हवय। ओकर ढक्कन टाइट हवय, त स्टील के डब्बा मंगाए हन तेन म के, तो ओकरे ढक्कन बस टाइट हे, बाकी सब ठीक हवय। तो ओकर ऊपर में गिर गिस ना, त बाबू ल पकड़तिस, तेखर ले कहिथे मैं पहिली नहा लेथंव, ओकर बाद फिर मैं पकड़हूँ, तो फिर तैं नहाबे, अइसे करके। अउ हमर सब्जी बन गे, हमर अंडा सब्जी बन गे, हमन अंडा सब्जी खाबो। अउ अम्मा मन भिंडी सब्जी खाही, आमा खोइला म बोलथे। तो चलो फिर अब बाद में मिलबो आप मन से संगवारी हो, नहा धो लेबो ना, ओकर बाद मिलबो, है ना बेटू? हाँ बोल दे, हाँ बाद में मिलेंगे। अभी मैं भी नहाऊंगा, मैं भी नहीं नहाया, अभी मुझे खेलना है। ये अपन पूरा काजल ला मिटा देथे। आज इतका कन बचे एकर काजल ला, नहीं तो पूरा ना मिटा देथे। अउ ए साइड के दे मिटले के, ए मेर के थोड़ा कन बचे हवय, है ना बेटा? नहीं तो पूरा ऐसे रमंज रमंज के ग्लव्स पहिने रहिथे ना, तो पूरा ग्लव्स में एकर काजले काजल रहिथे। हाँ, दकालू दकालू कर ला हूँ मैं। हाँ, हाँ, और बता दे। हाँ, वो बता दे। तो संगवारी, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तो अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।